आ भोजली, बैठ, बड़ दिन बाद आए हस रे। हैं, कैसे? हैं? हाँ बहिनी, हे दे तोरे करा, मैं कहे भोजली करा मिल के आऊँ, त ना, वही आए हों बहिनी। कैसे, मुर्रा खात हस काय? हाँ हो रे, मुर्रा खात हूँ। हाँ, हाँ, हाँ। नहीं बनाइस काय बहुरिया भात वात ला? नहीं, रांधे रहिसे। हाँ हो, एकदम झुर्रा भात रथे रे, एकदम, एकदम झुर्रा, सुक्खा एकदम। आ मोला ना थोड़कन अइसे, हाँ, चपचपहा टाइप के बने लागथे। मैं कहे तहीं खा ले, मैं तो नहीं खाए। हाँ, हाँ। ए, बनाए रहिसे। ए, भोजली तोला काय कहँव बहिनी, मोर दुख। ओही तो अति करेजा फाटत रहिसे मोर। त मैं कहे, चल तो रे, भोजली घर मिल के आँव। त वही आए हँव। अरे बहिनी, सलवार कुर्ता पहिनथे, सलवार कुर्ता। त, हाँ, तब अइसने कहत हस बहिनी, तोर तो सलवार कुर्ता, मोर सुन, मोर सुन बहिनी, त मोर तो बारमोड़ा पहिनथे, वो हाफ पैंट, त वो टूरा मन पहिनथे नहीं, तइसने रे जोजली, वही ला बारमोड़ा कथे, वही बारमोड़ा पहिनथे बहिनी। हाँ, ले ना, तहूँ खा, तहूँ खा मुर्रा बहिनी, खा। अउ ना, डोकरा ला दिन भर कहत रथे, "पापा जी, पापा जी, पापा जी, चाय पिएंगे, पापा जी, नाश्ता करेंगे।" अइसे, अइसे बहिनी हिंदी म गोठियाथे। अउ पापा जी, अरे डोकरा, अति ओकरे भाषा बोले लगे बहिनी। हाँ, बेटा, बेटा, कभू हिंदी जनम म नी गोठियाइस रहिस बहिनी, ओकरे संग म ना हिंदी म गोठियाथे। हाँ, तोर वाला तो पापा जी, पापा जी कथे, मोर वाली कथे, "पप्स, पप्स, ईटिंग, ड्रिंकिंग," अइसने पूरा इंग्लिश म गोठियाथे बहिनी, इंग्लिश म गोठियाथे। अब मोरो डोकरा ना, एको नहीं सुने मोर, एको नहीं सुने बहिनी, ओकरे बहुरिया, बहुरिया, बहुरिया। हाँ, वइसनेच हे बहिनी, त तैं अपन ला भाग्यशाली समझ, कम से कम तैं सलवार कुर्ता म देखस, मैं तो देख, ओला हाफ पैंट म देखत हों त। एकरे बर बहिनी, ए वाला काला वाला चश्मा बिसा के लाए हों। हाँ, ओ फोकट बाजार ले। एला पहिन लेथँव बहिनी, तैं कुछु नंगा नाच नाच, मोले कोई मतलब नहीं हे, कोई मतलब नहीं। तैं पप्स बोल, ईटिंग बोल, ड्रिंकिंग बोल, तैं कुछु कर, तैं हाफ पैंट पहन, तैं कुछु झन पहिन, मोला काय करना? तोही ला थूकही सब समाज वाला मन, मोला थोड़ी थूकही, हैं? मैं तो अपन पूरा धरम करम म रहे बहिनी, हैं? त मैं का तो कुछु करते, ए वाला चश्मा तहूँ बिसा ले, समझे? हाँ, ए वाला चश्मा बिसा ले, करिया, बढ़िया करिया चश्मा पहिन ले, अउ अपन हिसाब से अपन जिंदगी ला जीना हे, समझे? ए मन नहीं सुधरने वाला हे, सुधरने वाला नहीं त। सित्तो कहत हस बहिनी, अइसने काला चश्मा महूँ बिसा लेथँव, आँखी म पहिन लहूँ त कुछु कर, कुछु कर, हमला कुछु मतलब नहीं हे। हाँ, बिसाहा, बिसाहा ए वाला, कोन दुकान ले लाए रहेस? हाँ, फोकट बाजार ले, महूँ ला, हाँ, फोकट बाजार ले बहिनी, हाँ, एला पहिनी, हाँ। आँखी म नहीं देखे जाए बहिनी, नहीं देखे जाए। आह, आह, आह। हाँ, अब कुछु कहि देबे ना, त झउहा के उठथे रे, झउहा के उठथे। टूरा ला अपन बस म कर लिस, डोकरा ला अपन बस म कर लिस, खवा खवा के, खवा खवा के बहिनी, हाँ, नाश्ता पापा जी, नाश्ता पापा जी, नाश्ता पापा जी, अइसे कथे। मोला नहीं पूछे, नहीं पूछे बहिनी, मोला नहीं पूछे। सही म भोजली, पहिली टूरी मन सोचत रहिन हे, कइसने सास मिलही। आजकल सास मन सोचत हे, हमन ला कइसने बहुरिया मिलही कहिके। सही म अति जमाना बदल गे बहिनी। ए, काय तैं हर महीना मतलब तैं बर्थडे मनाथस, अइसना मतलब खर्चा करथस, अइसे करके, त का कहथे, जादा टिपिर टिपिर मत गोठियाव कहथे मोला। हाँ, अइसने कहि दिस बहिनी मोला, डोकरा सुनिस। हाँ, हो, अरे मोर बाबू घलव सुनिस, बाबू घलव सुनिस। तभो कुछु नहीं कहे सकिन ओमन, कुछु नहीं कहे सकिन। हाँ, कोन लगही रे, कोन लगही ओकर मुंह म? वही तो, हाँ, तुरंत पुलिस थाना के धमकी देथे, त पुलिस थाना, त ओही बहिनी, त मैं नहीं बोला। मैं सोचथँव, ददा, कुछु बोल दहाँ, कुछु कर दहाँ, त पुलिस ला बोलवा के बहिनी, चार ठन डंडा मरवाही भोजली। अब ए उमर म डंडा थोड़ी खाहाँ, काय बोले बता। हाँ, एक घा कहि दे रहिसे महूँ ला पुलिस थाना म, त गए रहे बहिनी, त दू मारिस बहिनी पिछवाड़ा म। ते दिन ले मैं बोलना बंद कर दे। त आजकल मन ना, ए मन ना भारी बड़े बड़े उमर म बिहाव होथे, ए मन सब पढ़ लिख के आथे। पहिली काय नान नान म बिहाव होत रहिसे, त सब ला डर, ए मन काय नाचत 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 जात नाचत आथे, त ए मन के का डर दहशत, त कुछु ए मन के डर दहशत तो नहीं हे बहिनी। हाँ, त हम नहीं टोकन एकरे बर। एही करिया चश्मा मंगा बहिनी, अउ पहिन, अउ खुश रह। कुछु मतलब नहीं हे ए मन के बहस करे के, कुछु मतलब नहीं हे। डोकरा ला त छोड़, जे करना ते करे डोकरा।